अरे, तें ह एती कहाँ जात हस गा भाई? अरे, तोला का बतावं भाई, दिमाग काम नइ करत हे। ए सारा पानी ह तो एकदम गिरत हे, हमर धान मन पूरा कच्चा हो गे, बैंक नइ गे हे। अरे भाई, उही हाल तो मोरो हे यार, का करबे भाई, पानी ह तो एकदम गिर गे। अब पानी गिरत हे त यही सोचेंव, इही डहर एक कन घूम घाम के आ जाए। अभी सिरिफ पानी बंद होइस त अइसे कहिके आत रहेंव भाई। अउ तें कहाँ जात हस भाई? अउ तें कहाँ जात हस गा दाऊ? मैं ह भाई इही डहर आए रहूं, आधा माधा मारहूं, अइसे कहिके ठंडा लागत हे त इही डहर आत रहेंव गा। चल ना, दुनों भाई आधा आधा मारथन गा दाऊ। अभी नहीं गा, एक कन बाद में मैं डहर ले आ लेहूं, तब आधा आधा मारबो दुनों भाई ले, ठीक हे ना? तोला बता रे भाई, जमही बाद में कि अभी जाबे तेहा? लेना का हे गा, दुनों भाई आधा आधा मार लेबो संघरा, रुक जाथों महूं ह। ले त तें जा, जल्दी आबे। हाँ ठीक हे, मैं ह जल्दी आत हूँ, रुकबे तेहा। हाँ ठीक हे ना, ले रुके हूँ मैं ह।